काम सदा बांधने वाला हे। आवव, मेघनाथ काम हे, लक्ष्मण जी कोन हे? त बैराग्य हे। अउ कइसना बैराग्य हे? मानस में दो बैराग्य हे, एक हनुमान जी महाराज प्रबल बैराग्य, अउ ये गृहस्थी बैराग्य हे, एकर पत्नी हे। लेकिन त्यागी बैरागी मन के बीच में आवव, जीवन के संघर्ष कइसे होथे, जेकर चर्चा करबो एक ठन गीत के संग। एक बहुत पुराना कहावत चले आत हे, ये जिंदगी कोई ठिकाना नहीं है भाई, पानी भरे खोले। अउ सुनबे त लगथे भी, ये जिंदगी का ठिकाना हे गा? नावा बात नोहे बहिनी, सब जानत हन, अउ दू झन के ठिकानाच नहीं हे। काकर? एक चौर चाबे बोकरा अउ दूसर चंदर लगे डोकरा। बोनस में जियत हे वो, बोनस में, पर कतका कीमत हे ते सुन लो। बोकरा कहाँ मरथे भैया? परछी में देवता कर चौर ल चबा के देवता वाला मन मारथे। जइसे परछी में बोकरा मरिन, भितराव भितराव कि खोली में भितरा देथे। अउ डोकरा कहाँ मर रथे? खोली में। डोकरा मर गे यार कथे नी, अरे निकालो निकालो कि परछी में निकाल देथे। मरे के बाद डोकरा के कीमत ह बोकरा अतका नहीं हे सज्जनो। ये नावा बात नोहे, सब जानत हन। बस मैं ये कहना चाहत हूँ, अतका जानत हन। गांव में कोई घटना होथे, चार झन चौक में बइठ के गोठियाथे, दाऊ बड़ा अच्छा आदमी रिहिस जी, उटपुटांग बिचारा गय कथे, जिंदगी कोई ठिकाना नहीं हे पगला, पानी भरे खोले। पर अतकीच कहि कहि के रहि गेस मोर भाई, घर के चौरा ल बढ़ाए बर नी छोड़े, परोसी डहन के मेड़ ल खखोले ल नी छोड़े। हमर बहिनी मन घलो कथे, सही में या, सुने त बड़ दुख लागिस रे बैरी, श्री देवी अउ हमन एके संग रखतान। बपरी उटपुटांग गय कथे, जिंदगी कोई ठिकाना नहीं हे बहिनी, पानी भरे खोले। पर अतकीच कहि कहि के रहि गेस मोर बहिनी, सास ला झगरा करे बर नी छोड़े, परोसिन के चारी करे बर नी छोड़े। यदि ये जिंदगी के कोई ठिकाना नहीं हे मोर भाई, ते दुनिया के गंदगी ला छोड़, अउ वो मालिक के बंदगी में मन ला जोड़। काबर? नइये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये खोले। नइये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये खोले। नइये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये खोले। नइये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये खोले। जब तक तन में सांस चलत हे, जब तक तन में सांस चलत हे, तब तक एकर मोल हे, मोल हे, मोल हे। नइये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये खोले। नइये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये खोले। रोवत रोवत तैं हर आए, हाँस ले मुस्का ले। हाँस ले मुस्का ले गा भैया, हाँस ले मुस्का ले। राम रमौआ सबला कहिले, सुघर मीठ गोठिया ले। सुघर मीठ गोठिया ले गा भैया, सुघर मीठ गोठिया ले। यूं तो सारी उम्र कम है जिंदगी के लिए, यूं तो सारी उम्र कम है जिंदगी के लिए, पर ना जाने कैसे वक्त निकाल लेते हैं लोग गंदगी के लिए। ये दुनिया में जतका झन जन्म लेके आएन, सब रोवत रोवत आएन। जे लइका जन्म ले के बाद नहीं रोत रहय, ते सुईन दाई मन, मितानिन मन, आंगनबाड़ी वाली मन, नर्स मन रोवाथे, अउ बाँचे रथे ते रमायन वाला मन छट्ठी के दिन गोड़ ला टेपरा मार मार के रोवाथे। ये दुनिया में रोवत रोवत जन्म लेना कोई अभिशाप नोहे मोर भाई। मनखे के तन ला पाके जिंदगी ला रोवत रोवत गुजार देना सबसे बड़े दुर्भाग्य हे। एक चीज बतांव, कुकुर पिला के आँखी 7 दिन में उघरथे, बिलई पिला के आँखी 21 दिन में उघरथे। मोला आज ले समझ नहीं आहे वो, ये मनखे पिला के आँखी कब उघरथे? वाह, ईमान से कई झन के उघरबे नहीं करे। कार कहे जाथे, अभी आँखी नहीं उघरे हे बाबू, छल्लानी मारत हे कहिके। हाँ जी, कुकुर पिला के आँखी 7 दिन में, बिलई पिला के आँखी 21 दिन में। मनखे के कब? जब परिवार के लात अउ संत के बात ह संघरा पड़थे, तब उघरथे। हंसाने के बाद क्यों रुलाती है दुनिया, जाने के बाद क्यों बुलाती है दुनिया, क्या कसर रह जाती है इस जिंदगी में, जो मरने के बाद भी जलाती है दुनिया। रोवत रोवत तैं हर आए, हाँस ले मुस्का ले। हाँस ले मुस्का ले गा भइया, हाँस ले मुस्का ले। राम रमउआ सबला कहिले, सुघर मीठ गोठिया ले। सुघर मीठ गोठिया ले गा भइया, सुघर मीठ गोठिया ले। कलिकाल में एक सहारा, कलिकाल में एक सहारा, राम नाम अनमोल हे, मोल हे, अनमोल हे। नइये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये खोल हे। नइये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये खोल हे। पांच रतन ले सजे ये काया, माटी झन हो जाए। माटी झन हो जाए गा भइया, माटी झन हो जाए। चारी चुगरी पर निंदा में जीवन झन गंवाए। जीवन झन गंवाए गा भइया, जीवन झन गंवाए। ये दुनिया कोनो क्रिकेट के खेल से कम नहीं है मोर भाई। हाँ जी, ये दुनिया, ये जिंदगी कोनो क्रिकेट के खेल से कम नहीं है। पूरा दुनिया हे ते स्टेडियम हे, धरती सपाट पीछे जेमे ये तन बैटिंग करत हे, प्राण के में स्टंप लगे हे, सांस के सीरीज ओवर मिले हे, डे नाइट दिन रात के मैच होत हे। समय मीडियम फास्ट बॉलिंग करत हे, धर्मराज एम्पायर, यमराज पीछू डहन विकेट कीपर। दुनिया में जतका बीमारी हे, एड्स, पीलिया, कैंसर, कोरोना, चारों मुड़ा बगरे हुए फील्डर हे। तन रूपी बैट्समैन ला कर्म रूपी बल्ला के द्वारा पुण्य के रन बनाना हे। अब बैट्समैन कइसे कइसे रन आउट होथे? अच्छा बॉल ला मारिन, ओ डहन जात रथे, ओकर जाए के पहिली बॉल ला छुआ देथे, तब कहे जाथे रन आउट होगे। आज भी कोनो कर आवत जावत तोर प्राण पखेड़ू उड़ गे, त जान लेना जिंदगी के क्रिकेट ला खेलत खेलत अलकरहा रन आउट होगे। बैट्समैन कभी कभी बॉल अच्छा मारथे, ऊपर ऊपर जात रथे, बॉल झोंका जथे, कहे जाथे ये कैच आउट होगे। आज भी देश के सीमा में जवान मन हमर मन के रक्षा करे बर गोली खा लीन, तो जान लेना जिंदगी के क्रिकेट के बाउंड्री लाइन में कैच आउट होगे। बैट्समैन कभी कभी अच्छा निकल के मारथे, बैट में बॉल नहीं परे, पीछू डहन ले विकेट कीपर छुआ देथे, बोले जाथे स्टंपिंग आउट होगे। आज भी कोनो तोला आगू बढ़त देखिन, दुश्मनी में आके तोर जान ला ले दिस, ते जान लेना जिंदगी के क्रिकेट में ते स्टंपिंग आउट होगे। बैट्समैन कभू कभू मारत रथे बॉल ला, बॉल नहीं परे, अपने स्टंप ला मार डरथे, ओला बोले जाथे हिट विकेट। आज भी कई झन ला जीना पसंद नहीं है, कोनो फांसी लगा के मरत हे, कोनो जहर पी के मरत हे। आत्महत्या कर लेना जिंदगी के क्रिकेट के हिट विकेट हो जाना है। हार्ट अटैक आ जाना, सीधा सीधा एलबीडब्ल्यू आउट हो जाना है। अतका कन कहे के मोर एके ठन कारण हे बहिनी हो, जे बैट्समैन अच्छा रन नहीं बनाए, जेकर रन रेट डाउन होगे, त जान लेना आगामी मैच में मौका मिलने वाला नहीं है। ठीक अइसने मनखे के तन ला पाए, पुण्य के रन नहीं बनाए, तो याद रखना दोबारा मौका मिलने वाला नहीं है। तेकर सेती कहत हों, काम ऐसा करो कि पहचान बन जाए, हर एक कदम ऐसा रखो कि निशान बन जाए। यहाँ जिंदगी सभी काट लेते हैं, जिंदगी को ऐसे जियो कि मिसाल बन जाए। पांच रतन ले सजे ये काया, माटी झन हो जाए। माटी झन हो जाए गा भइया, माटी झन हो जाए। चारी चुगरी पर निंदा में जीवन झन गंवाए। जीवन झन गंवाए गा भइया, जीवन झन गंवाए। धरम करम कर ले जग मा, धरम करम कर ले जग मा, मयारू के ये बोल हे, बोल हे, बोल हे। नइये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये खोल हे। नइये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये खोल हे। जब तक तन में सांस चलत हे, जब तक तन में सांस चलत हे, तब तक एकर मोल हे, मोल हे, मोल हे। नइये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये खोल हे। नइये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये खोल हे। नइये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये खोल हे। नइये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये खोल हे। नइये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये खोल हे। बोल शंकर भगवान की जय। आयुष मांगी राम पहिं अंगद आदि कपि साथ। भैया हो, ये दोहा के जे विशेषता हे, ओला बहुत गौर से समझना। लक्ष्मण जी मेघनाथ सन लड़े बर आज्ञा मांगत हे, लेकिन लक्ष्मण जी आज्ञा मांगने वाला नो हे। लक्ष्मण जी का जानथे? तो लक्ष्मण जी के जीवन के एके ठन सहारा हे बहिनी हो, वो हरे राम के चरण ह। आप ला सुरता होही, जे समय सीताराम जी मन के बिहाव होइस हो, राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, सीता, उर्मिला, श्रुतकीर्ति, मांडवी, चारों भाई चारों बहिनी के जब बिहाव होइस, सीता अउ राम के पहिली रात रहय अयोध्या में, कनक भवन में ओला जगह मिले रहय। जइसे रात्रि के 10 बजिन, अयोध्या वासी मन सुतिस, तहन लक्ष्मण जी अपन खोली ले निकल के आइस अउ जिहां राम अउ सीता ला रहना रहय, तिही खोली के महटी म आके बइठ गे। रात भर लक्ष्मण जी बइठे रिहिन, जइसे सब जागे ल धरिस, तहन उठ के टुंगुर टुंगुर चल दिस। फेर दूसरा दिन इहीच काम, तीन-चार दिन होगे इहीच काम होय। लक्ष्मण रात होय तहन उठ के आय अउ जिहां राम अउ सीता शयन करे, उही खोली कर महटी म आके बइठ जाय। धीरे-धीरे राम ला पता चलिस कि लक्ष्मण उदास रथे, दिनों दिन ओकर चेहरा कुम्हलाय रथे। लक्ष्मण ला बला के राम किहिस, भैया, तोला कइसे लागथे? जब ले ते बिहाव होय हे, ते खुश नइ हस? का उर्मिला सन तोर नी जमत हे? का बात हे? लक्ष्मण उही दिन रो रो के किहिस, भैया, जब ले मैं जनम धरे हों, मोर जीवन के एके ठन आधार हे। जब मैं नानचन रहेंव, दाई मन मोला अलग पलना में सुता दे, त मैं रो रो के हलाकान कर दों। जब तक तोर पलना में नी सुताय, तब तक बीते हे, लेकिन जब ले बिहाव होहे, तोर पांव के सेवा से मैं वंचित होवत जात हों, इही मोला चिंता हे। लक्ष्मण के आधार का रिहिस? राम के चरण। अब इहां लक्ष्मण जी का करत हे, उही ल टमड़ो। कपि साथ। लक्ष्मण जी कनतिन कनतिन किहिस, भैया, बेंदरा भालू मन ला, हमर संगवारी मन ला मरइया वो मेघनाथ ला मैं नी बचांव, मोला आज्ञा दे, मैं जात हों। लक्ष्मण के जीवन के एक नानचन एक गलती ला बहुत गौर से सुनना, लक्ष्मण ला काबर शक्ति लगे हे तेला। उल्लेख बाबा तुलसी नी करिस, आज्ञा मांगिस। अब आज्ञा कइसे मांगे हे, त वहू ल याद रखना, लक्ष्मण चले क्रुद्ध होई, गुस्सा के मारे आज्ञा मांगे हे। अब एमे का विशेष बात हे, त सुनो बहिनी हो, अच्छा गुड्डू के पापा के मनपसंद रांध लुहू तुमन। अब आही नहीं, तहन एल खाबो, जइसे कि कबे कतका मिठाही तेल पूछबे बिहान दिन। लक्ष्मण जी आज्ञा घलो मांगत हे, जइसे तुमन कहत हो नी, एल खाबो के खाएच बर तो कहत हस का तहू ह, लेकिन वो कतक मिठा जही वो। एक व्यवहार जगत में कोनो ला भोजन खिलाए बर घलो गुस्सा ह संग नी दे सज्जनो, गुस्सा ह नी मिठाए। त सोचो, मेघनाथ जइसे काम विकार निकले मल ही के धोए, बाबा तुलसी के सूत्र हे। चिखला म कपड़ा ला मइल ह निकलही कि कांचबे नहीं त वो चिखलात जाही। मल ही न निकले, मल ही के धोए। विकार ला विकार के द्वारा जीते नहीं जा सके। मेघनाथ काम हे, अउ काम अउ क्रोध में का चीज के समानता हे, ते सुनो। हमर जीवन में काम कइसे आथे? गीता के श्लोक हे, ध्यायतो विषयान् पुंसः संगात् सुपजायते, संगात् स जायते कामः, कामात् क्रोधोऽभिजायते। जब 10 इंद्री अउ एक मन एक जगह स्थिर होथे, त ओला पाय के कामना जागथे। कामना पूर्ण हो जथे, त लोभ आथे, अउ कामना पूर्ण नइ होय, तब क्रोध आथे। अब क्रोध करके ते कामना ल जीतबे, बल्कि वो कामना ह तो क्रोध ल बलइया हे। कामना पूर्ण नइ होय, तहन क्रोध अपने अपन आ जथे, ओला बलाय के जरूरत नइ हे। अब लक्ष्मण जी का करिस, आज्ञा जरूर मांगिस। आयसु मांगी राम पहिं। राम कर किहिस, भैया, मैं जात हों मेघनाथ कर, अंगद आदि कपि साथ। अंगद आदि मने विशेष योद्धा मन ला संग में लेके। अब ये विशेष योद्धा मन कोन हे? त मानस में जतका कन बानर भालू हे, तेमन सद्गुण के प्रतीक हे। लक्ष्मण जी सद्गुण ला संग में लेके जाथे, संग में लेके जाथे नहीं, साथ लेके जाथे। अब मैं बहुत विनती पूर्वक निवेदन करों बहिनी हो, संग अउ साथ काला कथे तेला। दू झन संगवारी रहय पक्का, ओ मन ह बिहान दिन सुनता बंधइस, अरे यार, गिरौद में रामायण होत कथे भाई, काली बड़े बिहनिया ल जाना हे, उंहचे सुनना हे, उंहचे खाना हे कहिके। बड़े बिहनिया एक झन संगवारी दूसर संगवारी घर बलाय ल गिस, त वो कथे, यार, हमर तो जाना कैंसिल हो गे। का हो गे रे? ओ, हमर पापा मछरी मारे जाबो कहाथे। त वो किहिस, मैं बन ठन के निकल के आ गे हों रामायण सुने बर। त वो किहिस, अइसे कर ना, अब ते आ गे हस त ते रामायण सुने ल जा, अउ मैं हमर पापा संग मछरी बर जात हों किहिस। वो चल दिस। त जे रामायण सुने ल आय रहय, ते बइठे रहय सुनत, अउ वो अतकी सोचे, मछरी कहात रहिसे, कतका बड़ फंसिस होही, डूठी म धर डरिस होही का, घर में ला डरिस होही का, अइसे कचर कचर पउलत होही का। वो रामायण सुनत रहय ते ह। अउ जे मछरी पकड़े ल गे रहय संग में, ते का कहय, कोन गांव के मंडली चलत होही, वो अच्छा गात होही, अच्छा बजात होही। जब दुनों झन मरिस वो, तब मछरी पकड़े ल गे रहय, तेला स्वर्ग मिलिस, अउ रामायण सुने ल आय रहय, तेला नरक मिलिस। अब एकर मतलब तुमन ला मछरी पकड़े ल जाहू कहिके नी कहत हों मैं ह। मैं जे अर्थ बतात हों, तेला समझना, संग अउ साथ काला कथे तेला। तन से जुड़े रहना ला साथ कथे, अउ मन से जुड़े रहना ला संग कथे। गीता के ही श्लोक हे, संगात् सुपजायते। जिहां मन ह जुड़े रथे ते संग कथे, अउ तन ह जुड़े रथे ते साथ कथे। ते कतको रामायण पढ़े ल आ जा, रामायण सुने ल आ जा, केवल तन ह इहिचे बइठे हे अउ मन ह दूसरा डहन घूमत हे, त जान लेना वो केवल साथ हे, संग नो हे। बाबा तुलसी किहिस, हनुमान जी कोन ला लेगे हे? अंगदादि कपि साथ, संग नी लेगे हे, साथ लेगे हे। चलो त रे देखबो कदे डहन हे वो ह के। अब भाई ये संग अउ साथ ल अइसे समझो। एक झन बहादुर सिंह ह 12 बजे रात कन पिक्चर देख के अइस चौक में खड़े होके डर्रात रहय गा। ओती ले पुलिस वाला मन घूमत अइस, "ए, कौन है, क्या हुआ, कहाँ जात हस?" "घर जात हूँ साहब।" "कहाँ गे रहे?" "पिक्चर देखे ल गे रहेंव।" "त एकर कइसे खड़े हस? तोर नाम का हे?" "बहादुर सिंह नाम हे साहब।" "त जा न घर।" "जाय बर जात हूँ, कुकुर मन भूंकथे।" "त तोर नाम बहादुर सिंह हे रे?" "हव," किहिस, "बहादुर सिंह, कुकुर ला डर्राबे?" त ओ ह पिस्तौल धरे रहय। "त ए काय?" "ए पिस्तौल ए," किहिस। "त पिस्तौल ला धर के कुकुर ला डर्रात हस, त ते केवल पिस्तौल ला साथ भर रखे हस, संग नी रखे हस। नी ते एक पिस्तौल ला तानते नहीं त ओ कुकुर घलो भागतिस।" त बहादुरे सिंह होय ल कहीं नी होय सज्जनों, मन ह घलो बहादुर रहय तब तो। आज लक्ष्मण जी संग में लेगिन, अइसे नी लिखिस। अंगदादि कपि साथ, केवल साथ भर में लेगे हे, संग में नी लेगे हे। अउ चलिस तो कइसे चलिस? लक्ष्मण चले क्रुद्ध होई, गुस्सा होके जावत हे। अउ आवव, मैं एक चीज निवेदन कर दंव पुनः, एक क्रोध ह बड़े जान बीमारी हे। एकर मतलब क्रोध करना नी चाहिए, अइसे नी कहत हंव। कतका बेर क्रोध करना चाहिए अउ कतका बेर नी करना चाहिए, ये मायने रखथे। भैया हो, जहां क्रोध ह कोई काम ला बनाए बर हो, वहां क्रोध करना चाहिए। जइसे बिनय न मानत जलधि जड़ गए, तीन दिन बीती, बोले राम सकोप तब, भय बिन होई न प्रीति। काम ला बनाए बर गुस्सा करे जाथे, तेला कथे सकोप। लइका ह रोज दिन 5 रुपया धर के निकलत हे तोर जेब ले, के नाम सकोप हे। अब ते गुस्सा करना हे कि कइसे वाला गुस्सा करबे, कइसे वाला? नावा नावा समूह में भैंसी मिले रहय वो चार दिन, तो भैंसी जमने रहय त ओहा कांदी बर गे रहय, भैंसी बर गिस। अच्छा मेड़ में बइठ के अइसे कांदी लुवत रहय, दू घांव अइसे लुवे रहय, एक ठन माछी आ गे। अउ माछी मन भारी जिद्दी, झन बइठतिस कबे तिसनेच बइठइया हे वो। आग नाक के टीप में बइठिस वो। अउ हंसिया ल मढ़ा के खेदिस, फेर अइसे कांदी लुए ल धरे, दानू कहाय, फेर नाक में बइठे गा। वो आदमी बड़ा गुस्सेलहा रहय, फेर हंसिया ल मढ़ा के खेदिस, फेर अइसे कांदी लुएच ल धरे, तहन फेर माछी आय। अब के बार नेतत रहिसे, अइसे कांदी ल धरिस, एकाक नाक में जइसे बइठिन, मारिन नेत के, चक ले कटा गे नाक हा, माछी उड़ा गे।